नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्यांक मायमोगाचो युकार पळोवया. आयच्यो मुखेल खबरो. नवी दिल्लीत सुरू आशिल्ल्या सेमिकॉन इंडिया 2025 परिषदेक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांची भेट. वेगवेगळ्या प्रदर्शनांच्या दालनांचो घेतलो नियाळ. सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग आणि जर्मनीचे विदेश व्यवहार मंत्री जोहान वेडफुल हांका नवी दिल्लीत येवकार. दोन्ही राष्ट्र फुडाऱ्यांनी द्विपक्षीय बसकेत घेतलो वाटो. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हांच्या अध्यक्षतेखाला नवी दिल्लीत 56व्या जीएसटी परिषदेची बसका जाल्या सुरू. मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी घेतलो वाटो. दूरसंचार सुरक्षा संबंधातल्या विषयाचेर राष्ट्रीय परिषदेचे गोंयांत आयोजन. पुलीस आणि दूरसंचार अधिकाऱ्यांनी घेतलो वाटो. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि पंजाबच्या राज्यांनी उटंगराचो पावस सुरूच. न्हंयाक हुंवार, जनजिणेचेर जाला परिणाम. आणि आता खबरो विस्तारान. नवी दिल्लीत सुरू आशिल्ल्या सेमिकॉन इंडिया 2025 ह्या परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आयज भेट दिली. कालच्यान सुरू जाल्ल्या ह्या 3 दिसांच्या परिषदेक आयज सीईओ मुखेल कार्यकारी अधिकारी हांची गोलमेज परिषद आयोजित केली. तातूंत उद्देग मळावेल्या देश विदेशातल्या अधिकाऱ्यांनी आणि तंत्रज्ञांनी वाटो घेवन विचार उक्तायले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी ह्या वेळार परिषदेच्या संकुलांत आयोजित केल्ल्या प्रदर्शनाची पळोवणी केली आणि वेगवेगळी उत्पादनां, सेमीकंडक्टर, चीप हांचो नियाळ घेतलो. स्टार्टअप, मेक इन इंडिया ह्या सारख्या कार्यावळी वरवीं सेमीकंडक्टर उत्पादनात सक्रिय आशिल्ल्या कांय तंत्रज्ञानां वांगडा प्रधानमंत्र्यांनी संवाद साधलो. नवी दिल्लीत आयोजित केलेल्या सेमिकॉन इंडिया 2025 ह्या आंतरराष्ट्रीय परिषदेसंदर्भात केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव हांणी दूरदर्शनाकडून सविस्तर माहिती दिली. भारत के लिए बहुत ही महत्वपूर्ण है कि भारत में सेमीकंडक्टर इंडस्ट्री का विकास हो, क्योंकि ये एक स्ट्रैटेजिक इंडस्ट्री है, ये एक फाउंडेशनल इंडस्ट्री है. सेमीकंडक्टर चिप्स का उपयोग करीब करीब हर चीज़ में होता है, चाहे कार की मैन्युफैक्चरिंग हो, चाहे टीवी की मैन्युफैक्चरिंग हो, चाहे लैपटॉप हो, स्कूटर हो, लाइट्स हो, हर चीज़ में सेमीकंडक्टर का उपयोग होता है. इसलिए भारत में ये रॉ मटेरियल बने, ये बहुत इंपॉर्टेंट है. ये चिप्स हाईटेक होती है, बहुत ही कॉम्प्लेक्स मैन्युफैक्चरिंग इसके प्रोसेसेस होते हैं. इसीलिए देश में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने एक मिशन बनाकर सेमीकंडक्टर का मैन्युफैक्चरिंग का काम भारत में आरंभ किया. और बहुत ही भारत के लिए, देश के लिए गौरव की बात है कि 3 साल के एक छोटे से टाइम फ्रेम में इतनी एक सिग्निफिकेंट मूवमेंट हुआ है, काफ़ी आगे बढ़े. और पहली मेड इन इंडिया चिप 2025 में पायलट लाइन से बनने लगी है. 4 प्रोजेक्ट्स के अंदर पायलट लाइन का काम कंप्लीट हुआ है. पूरे देश में अब तक 10 प्रोजेक्ट अप्रूव हुए हैं. इन 10 में से 4 में ऑलरेडी पायलट लाइन तक पहुंच गए. तो बहुत अच्छी उपलब्धि है देश के लिए. कर्नाटक आणि तामिळनाडूच्या भेटेर आशिल्ल्यो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आयज तामिळनाडूत पावल्यात. तामिळनाडूतल्या तिरुवरूर केंद्रीय विश्वविद्यालयाच्या 10व्या वर्सुकी दीक्षांत सुवाळ्यात मुखेल सोयरी म्हणून राष्ट्रपती हाजीर आशिल्ल्यो. आपल्या उलोवपांत तांणी विश्वविद्यालयाच्या प्रगतीची तोखणाय केली. भौशीक उदरगतीत शिक्षणाचे मोलादीक योगदान आसा अशें तांणी सांगलें. I congratulate all the students, especially the medal winners, as well as their parents and teachers on this occasion. For students and their families, it is an unforgettable day. What they have achieved today is the culmination of years of hard work, and it will form the foundation of their careers ahead. The teachers and administrators, both past and present, of the Central University of Tamil Nadu deserve special appreciation for maintaining high standards of academics and creating a stimulating environment that fosters intellectual curiosity and critical thinking. Similarly, they must be applauded for extending the benefits of learning to a wider segment of society through extension education. केंद्रीय घर आणि सहकारिता मंत्री अमित शाह हांणी करे गुप्तालू दोंगराचेर जाल्ल्या ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टात वांटो घेतिल्ल्या जवानांचो आयज भोवमान केलो. तांच्या वांगडा मंत्र्यांनी संवाद लेगीत साधलो.
छत्तीसगड पुलीस, CRPF आणि कोब्रा जवानांनी एकचारान नक्षलवाद्या आड कारवाई केली तातूंत वांटो घेतिल्ल्यांचो मंत्री शाह हांणी भोवमान केलो। ह्या वेळार छत्तीसगडाचे मुखेलमंत्री विष्णुदेव साय आणि उपमुख्यमंत्री विजय शर्मा तशेंच हेर वडील अधिकारी हाजीर आशिल्ले। नक्षलवादा आड केल्ल्या कारवायेचो हो एक भांगराळो दीस आसा अशी प्रतिक्रिया ह्या वेळार मंत्री अमित शाह हांणी उक्तायली। सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग सध्या भारत भेटेर आसात। आयज तांणी नवी दिल्लीतल्या राजघाटाचेर वचून राष्ट्रपिता महात्मा गांधी हांच्या स्मृती थळाचेर आर्गां ओंपली। 3 दिसांच्या भारत भोंवडेर आयिल्ल्या सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग हांणी काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हांची भेट घेवन तांच्या वांगडा वेपार, गुंतवणूक आनी भलायकी मळावेली धोरणात्मक भागीदारी वाडोवपा खातीर चर्चा केली। सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग आपल्या दिल्ली राबित्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तशेंच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांची भेट लेगीत ते घेवपाचे आसात। जर्मनीचे विदेश वेव्हार मंत्री जोहान वेडफुल हे लेगीत सध्या भारत भोंवडेर आसात। तांकां विदेश वेव्हार मंत्री एस जयशंकर हांणी येवकार दिलो। दोनूय मंत्र्यांमदीं द्विपक्षीय बसका जाली। भारत भेटेर आयिल्ले जर्मनीचे विदेश वेव्हार मंत्री जोहान वेडफुल हांणी भारताचे विदेश वेव्हार मंत्री डॉक्टर एस जयशंकर हांची आयज द्विपक्षीय बसका जाली। ह्या बसके उपरांत दोनूय देशांच्या मंत्र्यांनी जोड पत्रकार परिशद घेवन बसकेत घेतिल्ल्या निर्णयांची माहिती दिली। India-Germany cooperation on our relationship with the European Union, and we have exchanged views on regional, global and multilateral issues. We've had detailed discussions on various aspects of our ties. This includes our political cooperation, security and defense, economic relations, research and future technologies, climate and energy, as well as education, skilling, mobility, and people-to-people exchanges. We see the world facing the twin challenges of economic volatility and political uncertainty. We believe that a multipolar world with strategic autonomy can best respond through more intensive consultations and cooperation among key member states. Ich bin in der Tat sehr gerne gekommen. Wir sehen uns in kürzester Zeit zum 3. Mal. Ich bedanke mich für die Freundschaft, die wir haben aufbauen können über viele Treffen jetzt. Verlässlichkeit, Freundschaft, Kalkulierbarkeit sind in der heutigen Zeit der Unsicherheit, der Kriege und der Konflikten von unschätzbarem Wert. Und deswegen weiß ich es persönlich besonders zu schätzen und sehe es auch als ein starkes Zeichen der engen Freundschaft und Zusammenarbeit unserer beider Länder an, dass wir so vertrauensvoll zusammenarbeiten können, dass wir auf 25 Jahre strategische Partnerschaft zurückblicken können zwischen unseren Ländern und dass wir dies haben persönlich ausbauen können. आणि आता खबरापत्रांत घेऊया एक लहानसंच विसव। देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः 6 बजे डीडी नेशनल पर। हम ला रहे हैं श्री अन्न की रेसिपीज, स्वादिष्ट, चटपटी और हेल्दी। हजारों सालों का विजडम आज के स्टाइल में। देखिए फ्लेवर्स ऑफ श्री अन्न ओनली ऑन दूरदर्शन। ईट राइट इंडिया। फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग हर रविवार रात 10:30 बजे, पुनः प्रसारण सोमवार सुबह 11:30 बजे, सिर्फ टीटी नेशनल पर। ह्या लहानशा विसवा उपरांत परत एक फावट तुमकां सगळ्यांक येवकार। तुम्ही पळयतात पणजी दूरदर्शनचे कोंकणी खबरापत्र वचूया मुखावेल्या खबरांकडेन। नवी दिल्लीत आयच्यान जीएसटी परिशदेची 56वी बसका सुरू जाली। केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हांच्या अध्यक्षतेखाला 2 दीस चलपी ह्या बसकेंत वस्तू आनी सेवा करांतल्यो आधुनीक सुदारणा हांचेर भासाभास जातली।
गोयचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हेवूय ह्या बसकेत वांटेकार जाल्यात. ह्या बसकेत करमोल सुसूत्रीकरण, अनुपालन सुलभता तशेंच कर स्लॅब सुधारणा हांचेर निर्णय जावपाची शक्यताय आसा. सामान्य मनीस, शेतकार, मध्यमवर्गीय तशेंच सूक्ष्म लघु आनी मध्यम उद्देजक हांकां थाकाय दिवपी सुदारणा ह्या बसकेत जावपाची शक्यताय आसा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी स्वातंत्र्य दिसाच्या निमतान केल्ल्या उलोवपांत हे विशीं सुतोवाचे केल्ले. मजगतीं नवी दिल्लीत आयोजीत केल्ल्या 56व्या जीएसटी परिशदेक वांटो घेवपा खातीर मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत काल उसरा नवी दिल्लीत गोंयांत पावले. काल तांणी केंद्रीय वाणिज्य आनी उद्देग मंत्री पियुष गोयल हांची भेट घेवन वेगवेगळ्या विशयांचेर भासाभास केली. महाराष्ट्र LSA दूरसंचार विभाग आणि महासंचालक दूरसंचार मुख्यालय हांच्या जोड पालवान सुरक्षे संबंधातल्या विशयांचेर एके परिशदेचे आयोजन गोंयांत जालें. सुरक्षे संबंधातल्या महत्वाच्या विशयांचेर चर्चा करून सगळ्या भागधारकां मदीं संवाद आणि समन्वय आसचो हे खातीर ह्या परिशदेचें आयोजन केलां. ह्या परिशदेंत दूरसंचार महासंचालक सुनीता चंद्रा, महाराष्ट्र LSA DG शुभा भांबानी, DGP आलोक कुमार, आनंद खेर आणि हेर वडील अधिकारी हाजीर आशिल्ले. सुरक्षा विषयक दूरसंचार मेळावेल्या उपक्रमांची माहिती ह्या वेळार गोयचे पुलीस महासंचालक आलोक कुमार हांणी दिली. In close coordination with I4C and our telecom partners, has undertaken targeted interventions, blocking of phone numbers used for fraudulent activities, tracing of lost and missing mobile phones using CEIR, ground-level verification of POS agents, and the seizure of SIM boxes in a major operation. We have made extensive use of the CEIR portal to safeguard telecom integrity. In the past 2 months alone, Goa Police has traced and recovered 50 stolen and missing mobile phones, ensuring they are returned to rightful owners. A small program was organized about this yesterday. A landmark case this year by Goa Police involved dismantling of a cross-border cybercrime syndicate operating from Myanmar. In this case, we rescued victims trafficked to Mae Sot, Thailand, coast into cybercrime operations. Investigation led to arrests in Bengaluru and Delhi and seizure of SIM boxes installed by Chinese origin operative in Bangalore. Based on Goa Police's input, Bihar Police also neutralized a wider network exploiting Indian telecom infrastructure in Supaul, Bihar. या वर्सुकी पश्चिमी विभागीय परिषदेत दूरसंचार विभागाचे सचिव डॉ. नीरज मित्तल हांचे बीज भाषण जालें. आयच्या काळात संप्रेषण यंत्रणा आणि मोबाईल डेटाची अखंडता तेच प्रमाण गोपनीयता हे विषयी त्यांनी मार्गदर्शन केले. The role of telecom in providing basic services in every sector has actually exponentially grown. While the positive use of telecom have grown, especially in sectors which we are considering today, the financial sector, the misuse of telecom resources has also grown accordingly. DOT has taken several steps to actually improve the cybersecurity posture of the country. We have used crowdsourcing very effectively through Sanchar Sathi portal, an app which empowers citizens to block stolen phones. I heard the DGP talking about recovery of phones, report frauds, check their mobile connections and verify their devices. Over 14 crore users have benefited so far and 4.2 crore fraudulent connections have been identified. 32 lakh stolen devices have been blocked and we were able to actually cut spoofed calls by about 97%. I hope the people here do visibly see the impact of these efforts. ह्या वेळार दूरसंचार विभागाच्यो महासंचालक श्रीमती सुनीता चंद्रा हांणी लेगीत दूरसंचार विशयक सुरक्षे संबंधात उलोवप केलें. We have notified the rules under the Indian Telecommunication Act 2023, the cyber security rules and critical telecommunication infrastructure rules have been notified. This action underscores our proactive and structured approach towards the telecom security. Through notifying these rules, DOT has taken a major step in ensuring that our telecom resources are used all for the bona fide and proper use. Another major development in this sector
for ensuring the safety and security of the resources is the Sanchar Sathi portal, as has been told, and you will get to know about this in detail in the coming sessions also. This Sanchar Sathi portal and mobile app have been launched. It is a citizen-centric platform that enables users to report suspicious communications, block lost or mobile handset and devices, and verify the legitimacy of their mobile connections and handsets. And as has been told, that I am pleased to note that the platform has already recorded 17 crore visits and enabled the recovery of more than 4.9 lakh lost or stolen mobile phones. राज्य मंत्रिमंडळात हालीच आस्पावीत जाल्ल्या भौशीक बांधकाम मंत्री दिगंबर कामत हांणी आयज परवरे मंत्रालयात आपल्या कार्यालयाचो ताबो घेतलो. आपल्या कक्षात वतकूच तांणी देवपूजा करून कक्षाचो अधिकृतपणान ताबो घेतलो. आपल्या भौशीक बांधकाम खात्याचो कार्यभार स्वीकारल्या उपरांत मंत्री दिगंबर कामत हांणी खोस उक्तायली. राज्यातल्या रस्त्यांची अवस्था आपूण जाणून घेता आनी मागीर ते विशीं उलयता अशी प्रतिक्रिया मंत्री कामत हांणी प्रसार माध्यमांकडेन उलयतना दिली. PWD ministry is very important ministry for the infrastructure projects, development of roads, bridges, everything. So first I will take the review of the entire system from the chief engineer and everybody, and then I will decide my policies. जे हांवें power department घेतली तेन्ना केल्ले. Same time I will discuss with the engineers, ask them to give me a presentation, what is the situation as on today, what is required to be done in short time, what is required to be done on long time. So my policies will be like this. Whatever is required for short term, that will be deciding first priority wise, and then what is required in the long term, that will be deciding subsequently. There road worst asa, there roadaचे priorities we will attend. That's what I said. जे रस्ते worst asa, जे आता मडगांवच्यान येता आसतना म्हाका रस्ते खूबशे दिसले वाटेर जे आसा. आतां हांव रस्त्यान वता आसतना म्हाका दिसता म्हणजे दोळे एक्टीव आसा न्ही. सो आय सी सच थिंग. दॅट आय विल डिसायड, आस्क द इंजिनियर्स ऑल्सो टू आयडेंटिफाय सच टायप ऑफ रोड, अँड दॅट वी इंटेंड टू डू इट इन द फर्स्ट फेज. मुख्यमंत्री वसिष्ठ गुरु पुरस्कार मिळिल्ल्या शिक्षकांची नावां शिक्षण संचालनालयान जाहीर केल्यात. शिक्षक दिसा 5 सप्टेंबराक कला अकादमीत जावपी कार्यावळीत मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांच्या हस्तुकी हे पुरस्कार भेटयतले. मुळाव्या शाळेतल्या शिक्षकांच्या पंगडात उत्तर गोंयांतली छाया वैजनाथ आणि दक्षिण गोंयांतले कमलाकर विश्वास देसाय, माध्यमिक शिक्षकांच्या पंगडात उत्तर गोंयांत मंजिरी दत्तप्रसाद जोग, राजमोहन रामनाथ शेटे, कालिदास के सातार्डेकर आणि ममता तातोबा पाटील, शाळा प्राचार्यांच्या पंगडात गुरुदास एस पालकार, आरोरा डिसुजा, उच्च माध्यमिक शिक्षकांच्या पंगडात सुनील जगन्नाथ शेठ हांचो आस्पाव जाता. फोंडे कुर्टीच्या श्री अमेय उच्च माध्यमिक विद्यालयात आंतरशालेय घुमट आरती सर्तीचे आयोजन केल्ले. सेगीत 4 वर्सां ही सर्त जाता. 22 पंगडांनी हे सर्तीत वांटो घेतिल्लो. शाळेंतल्या दर एक विद्यार्थ्याक ताच्या आवडीच्या विशयांत शिकपाची संद मेळ्ळी जाल्यार ताची कुशळटाय अदीक वाडटा. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणांत लेगीत अशा उपक्रमाक प्राधान्य दिलां. अमेय विद्यालयांत आयोजीत केल्ल्या ह्या पारंपारीक घुमट आरती सर्तीचे चित्रीकरण लेगीत ह्याच शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलें. ही आसा ताचीच एक चित्रफीत. चवथीच्या निमतान कळंगूट पुलीस स्थानकाच्या वतीन शालेय विद्यार्थ्यां खातीर जागृताय सर्त कार्यावळ आयोजीत केल्ली. बार्देश तालुक्यातल्या 12 शाळांतल्या भुरग्यांनी ही जागृताय सर्त कार्यावळीत वांटो घेतलो. घुवळे वगदा सायबर गुन्यांव ह्या विशयाचेर आदारीत ही सर्त आयोजीत केल्ली. ह्या सर्तीक विद्यार्थ्यांनी बरो प्रतिसाद दिलो. सर्तीत जैतवंत जाल्ल्या विद्यार्थ्यांक पुलीस अधिकाऱ्यांनी इनामां भेटोवन तांकां भोवमानीत केलें. सर्तीचे परीक्षक म्हूण ANC पुलीस अधीक्षक मीरा सिल्वा आनी सायबर गुन्यांव फाट्याचे पुलीस निरीक्षक दीपक पेडणेकर हांणी काम पळयलें. उत्तर गोंयचे पुलीस अधीक्षक राहुल गुप्ता आणि परवरी पुलीस उपअधीक्षक विश्वेश करपे इनामां भेटोवपी सुवाळ्याक हाजीर आशिल्ले. पुलीस अधीक्षक राहुल गुप्ता हांणी ह्या सर्ती विशीं अदीक माहिती दिली. पुलिस स्टेशन द्वारा अंडर द लीडरशिप ऑफ कलंगुट PI परेश और SDPO विश्वेश, इन्होंने बहुत अच्छा प्रोग्राम ऑर्गेनाइज कराया है जिसमें 12 स्कूल्स के बच्चों को बुलाया गया है, जिनसे
प्लेस का कंपटीशन है बेसिकली, जिसमें बच्चों द्वारा प्लेस किए जाएंगे ड्रग अब्यूज़ के ऊपर, साइबर क्राइम अवेयरनेस के ऊपर। उसमें से बेस्ट प्लेस को जज किया जाएगा PI साइबर द्वारा और PI ANC द्वारा। तो बहुत अच्छा इनोवेटिव कॉन्सेप्ट है, क्योंकि जो अवेयरनेस प्ले के थ्रू हो सकती है, क्रिएटिव मीडियम के थ्रू हो सकती है, वो एक लेक्चर के थ्रू कभी नहीं हो सकती। हम लेक्चर्स बहुत सारे देते हैं, लेकिन उससे ज़्यादा इफेक्टिव है कि कोई एक्टिविटी हम उसमें पार्टिसिपेट कराएं बच्चों को। तो इस एक्टिविटी के द्वारा आई एम वेरी श्योर बच्चे बहुत अच्छे से सीखेंगे और ये आइडियाज़ इम्बाइब करेंगे और अपने आप में और क्रिएटिव इंसान बनेंगे, और आगे जाके मे भी जो सीखेंगे उसको पूरी सोसाइटी में फैलाएंगे। हमने ये भी बच्चों को मोटिवेट किया कि साइबर योद्धा में एनरोल करें। अगर बच्चे अच्छा करते हैं, अच्छे से इस एक्टिविटी में पार्टिसिपेट करते हैं, तो साइबर योद्धा इनिशिएटिव जो गोवा पुलिस का है उसमें भी बच्चों को एनरोल कराया जाएगा। या लहानशा विसव आता एक घेऊया खबरापत्रात लहानसं विसव। बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, OTT पर है किसकी धूम, थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर। DD मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर। ये है योग यात्रा, ये संयोग यात्रा, ये है योग यात्रा। योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती। देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे, सिर्फ DD नेशनल पर। देश का पहला चॅनल, देश का अपना चॅनल। ह्या लहानशा विसवा उपरांत प्रत्येक फावट तुमकां सगळ्या कमायमोगाचो येवकार तुम्ही पळयतात पणजी दूरदर्शनचे कोंकणी खबरापत्र। वचूया मुखावेल्या खबरांकडेन। चवथीच्या काळात गोंयांत कांय प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो गणेशाच्यो मूर्त्यो लोक पुजतात। पर्यावरणाक हानिकारक आशिल्ल्या ह्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मुर्त्यांचेर सरकारान बंदी घाल्या, मात ताची अंमलबजावणी खरपणान जायना। ह्या वर्सा अश्यो मूर्त्यो आडोवपाक 50% येस आयला अशें गोंय हस्तकला आनी ग्रामीण लघु उद्देग मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रवीण आर्लेकर हांणी म्हळां। फुडल्या वर्सा हे प्रमाण 70% मेरेन पावतले अशी आस्त तांणी उक्तायली। खबराकारांनी विचारिल्ल्या प्रस्नाक ते जाप दिताले। POPचे गणपती बंद जावपाक खुबशे हांवें इनिशिएटीव घेतलेली आहा, जे आयज आमच्या तांकां क्ले मशिनरी दिल्ले आसा, जे आयज आख्ख्या गोंयांत जे गणपती करता। आयज 100 गणपती करताले, ते आयज 250-500 गणपती लोकांक उमेद येयल्ली आसा ती चिकट मातयेची, कित्याक जे आमी क्ले मशीन आयज आमचो डायनॅमिक CM जे बरें काम करता, जे आयज बारीक लोकांक खंयसर तरी वयर काडपाचे तांचो विचार बरो आहा। आनी गव्हर्मेंटाचे स्किमी खूब आसात, ते स्किमी घेवन आयज क्ले मशीन तांकां दिवन आयज लोक खूब उमेदीन करता। तशेंच तेंचे ते मानधन जे आसता, एक गणपती फाटल्यान 100 रुपया ते 200 रुपया केल्ले आहा। तशें तांकां बरें हें दिल्लें आहा, फॅसिलिटी तांकां आयज गव्हर्मेंटान बरें दिल्ले आसा। ते आमी एकदांच आमी बंद करूंक शकचे ना ते, ताका लागून लोकांनी विचार करूंक जाय। जे पळय लोक पयलीं चिकट मातयेचे गणपती हाडून ते पुजताले पळय, त्या लोकांनी परत विचार करपाची गरज आहा, कित्याक जे आयज पोल्युशन कंट्रोल हें करतलो आमच्या खंय तरी आमी एका सेफ करपाक। मुखावेल्या खबराकडे वतना नवी दिल्लीतल्या लाल किल्ला वाठारांत जैन समाजाचे वतीन दसलक्षण पर्व कार्यावळीचें आयोजन जालें। लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हे ह्या कार्यावळीक हाजीर आशिल्ले। ह्या पर्व काळांत जैन मुनींनी दिल्लो संदेश भारतीय संस्कृतीच्या विचारांक पुष्टी दिवपी आसा अशें आपल्या उलोवपांत ओम बिर्ला हांणी सांगलें। इस समाज जीवन के अंदर आचार्य श्री 108 विद्यासागर जी महाराज, जिन्होंने इस देश और दुनिया के अंदर वो शाश्वत विचार, शाश्वत संदेश, भारतीय संस्कृति, आध्यात्मिक विचारों को भगवंत ने देश और दुनिया में पहुंचाया। आज उन्हीं के शिष्य मुनिवर पूरे देश के अंदर अलग अलग राज्यों में 2014 में
मुझे भी कोटा में मुनीर जी का सानिध्य मिला था। अफगाणिस्तानाच्या कुनार प्रांतात जाल्ल्या भिरांकूळ भूंयकापा उपरांत आपदग्रस्तांक भारत सरकारान मजतीचो हात फुडें केला। काल भारत सरकाराच्या वतीन 21 टन सामान काबुलांत धाडला। विदेश वेव्हार मंत्री डॉ. एस जयशंकर मजत कार्याचेर नदर दवरून आसात आनी फुडल्या कांय दिसांत आनीक मजत धाडटले अशें तांणी म्हळां। ह्या भूंयकापांत आतां मेरेन 1,500 परस अदीक लोकांक मरण आयलां आनी 3,000 परस अदीक लोक जखमी जाल्यात अशी माहिती थळाव्या प्रशासनान दिल्या। अदी मदीं ह्या वाठारांत भूंयकापाचे ल्हान व्हड धपके बसतच आसात। हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आनी जम्मू काश्मीर ह्या वाठारांत उटंगराचो पावस आनी न्हंयाक आयिल्ल्या हुंवाराक लागून जनजीण विस्कळीत जाल्या। दिल्लींतल्या यमुना न्हंयची उदकाची पातळी वाडिल्ल्यान दिल्लींतल्या कांय वाठारांत लेगीत हुंवारग्रस्त परिस्थिती निर्माण जाल्या। उत्तर भारतात व्हडा प्रमाणात पावसाच्यो दडको सुरूच आशिल्ल्यान न्हंयांची उदकाची पातळी वाडल्या। रस्त्यावेल्या येरादारीचेर लेगीत परिणाम जाला। पंजाबात राज्य सरकारान 5 सप्टेंबर मेरेन शिक्षण संस्था बंद दवरपाचो निर्णय जाहीर केला। 4 धाम यात्रा लेगीत स्थगीत दवरल्या। हुंवारग्रस्त भागात मजत आनी बचाव कार्य नेटान सुरू आसा। आनी आतां पळोवया आयचें तापमान। पणजी वेधशाळेन कळीत केला त्या प्रमाण आयचें चडांत चड तापमान 30 अंश सेल्सियस जाल्यार उण्यांत उणें तापमान 25.3 अंश सेल्सियस इतलें नोंद जालां। आतां मेरेन राज्यांत 2,393 मिलीमीटर पावसाची नोंद जाल्ल्याची माहिती पणजी वेधशाळेन दिल्या। आनी आतां खबरो सोंपोवचे आदी परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो। नवी दिल्लीत सुरू आशिल्ल्या सेमिकॉन इंडिया 2025 परिशदेक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांची भेट वेगवेगळ्या प्रदर्शनांच्या दालनांचो घेतलो नियाळ। सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग आनी जर्मनीचे विदेश वेव्हार मंत्री जोहान वेडफूल हांकां नवी दिल्लीत येवकार। दोनूय राष्ट्र फुडाऱ्यांनी द्विपक्षीय बसकेत घेतलो वांटो। केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हांच्या अध्यक्षतेखाला नवी दिल्लीत 56व्या GST परिशदेची बसका जाल्या सुरू। मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी घेतलो वांटो। दूरसंचार सुरक्षा संबंधातल्या विशयाचेर राष्ट्रीय परिशदेचे गोंयांत आयोजन। पुलीस आनी दूरसंचार अधिकाऱ्यांनी घेतलो वांटो। हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब राज्यांनी उटंगराचो पावस सुरूच। न्हंयाक हुंवार, जनजीणेचेर जाला परिणाम। आनी आतां निमाणे कडेन पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आतां तुमी सामाजीक संकेतथळाचेर पळोवंक शकतात। ते खातीर आमच्या एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आनी यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाक तुमी भेट दिवपाक शकतात। तशेंच DD गोवा चॅनल आतां टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 125 आनी डिश TV चॅनल क्रमांक 122 तुमी पळोवपाक शकतात। प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारतीन नवें OTT ॲप सुरू केला जाचें नांव जावन आसा वेव्ज। ह्या ॲपा वरवीं दूरदर्शनावेल्या फामाद कार्यावळींचो आनंद रसीक घेवंक शकतात। हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्ज हें ॲप मोबायलाचेर डावनलोड करचें आनी दूरदर्शनाच्या नव्या पोरन्या कार्यावळींचो आनंद घेवचो। इतल्यान हें खबरापत्र हांगा सोंपता। परतून मेळुया फाल्यां सांजेच्या 4 वरांच्या खबरापत्रांत। तो मेरेन नमस्कार। नमस्कार। गोवा दूरदर्शनच्या रसिक प्रेक्षकांना माझा मनपूर्वक नमस्कार। सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। आपण सर्वांनी नववर्षाचे स्वागत अगदी आनंदात, उत्साहात केलेले आहेच। आणि आज या नववर्षाच्या निमित्ताने आपले काही गोमंतकी कवी, कवयित्री आपल्या कवितांचा सुंदर असा नजराणा घेऊन आपल्या समोर येथे आलेले आहेत। आणि या सुंदरशा कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आज आपल्याला येथे लाभलेले आहेत माननीय श्री रमेश वंसकर सर। श्री रमेश वंसकर सर हे गोमंतक साहित्य सेवक मंडळाचे अध्यक्ष आहेत। त्याशिवाय ते
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत. त्यांची कितीतरी पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. शिवाय त्यांना कितीतरी पुरस्कारही लाभलेले आहेत. आपल्या गोमंतकात तर त्यांना गोमंतकी बालकवी म्हणून ओळखले जाते. आता मी रमेश वंसकर सरांचे स्वागत करते. नमस्कार सर. नमस्कार. त्याचप्रमाणे आपल्या या कवी संमेलनात आमच्यामध्ये आहेत श्री राजमोहन शेटे. नमस्कार सर. नमस्कार. सौ कविता आमोणकर. नमस्कार. श्री विनोद नाईक. नमस्कार. नमस्कार सर. आणि त्याचप्रमाणे आपली सौ श्रद्धा गवंडी नाईक. नमस्कार. आपल्या सर्वांचे या सुंदरशा कवी संमेलनात खूप खूप स्वागत. गोवा दूरदर्शनच्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आता मी विनंती करते श्री रमेश वंसकर सर यांना, त्यांनी या सुंदरशा कवी संमेलनाची सुरुवात आपल्या कवितेने करावी. मित्र, माझ्या कवितेचं नाव आहे मोह. झाडास मोह वाटे पंखातल्या गीतांचा, झाडास मोह वाटे पंखातल्या गीतांचा, हृदयास पूर आला आभाळ आसवांचा, हृदयास पूर आला आभाळ आसवांचा. पूर्वेस खंत झाली अंगणातल्या दिसाची, पूर्वेस खंत झाली अंगणातल्या दिसाची, आभाळ मोहरुनी गीतात सांजन आले, आभाळ मोहरुनी गीतात सांजन आले. पापण्यातल्या तृणात पापडी भरून गेली, पाण्यातल्या तृणात पापडी भरून गेली. काजळ रातीत प्रेमवेल व्याली, काजळ रातीत प्रेमवेल व्याली. शब्दातल्या फुलांची ही गोप कोण ल्याली, शब्दातल्या फुलांची ही गोप कोण ल्याली. आभाळ पोखरुनी शंका कुणी नेली, आभाळ पोखरुनी शंका कुणी नेली. चंद्र चांदण्याची ही जोडी आज आली, चंद्र चांदण्याची ही जोडी आज आली. पान पान गळूनी शंका विरून गेली, पान पान गळूनी शंका विरून गेली. चंद्र चांदण्याची ही जोडी आज आली. आभाळ सावरुनी वेलीस भार झाला, आभाळ सावरुनी वेलीस भार झाला. शब्द शब्द ओठी अंधार दाटून आला, शब्द शब्द ओठी अंधार दाटून आला. खूप सुंदर. यानंतर मी विनंती करते राजमोहन शेट्टे सर यांना, त्यांनी आपली कविता सादर करावी. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझा गाव. एकाएक दिवसामागे गाव माझा विस्कळतोय, एकाएक दिवसामागे गाव माझा विस्कळतोय. सुरक्षित असणाऱ्या गडांचा बुरुज कसा ढासळतोय, सुरक्षित असणाऱ्या गडांचा बुरुज कसा ढासळतोय. वाड्यावाड्यातील भिंती वाटा, वाड्यावाड्यातील भिंती वाटा दिसतायत अरुंद होताना. तटातट तुटतायत, तटातट तुटतायत रेशमी बंध अति ताणताना. जुन्या कौलारू घरावर, जुन्या कौलारू घरावर बसत आहे आता सिमेंटचा स्लॅब. माणुसकीचे रसायन शोधाया कमी पडतायत आधुनिक लॅब, माणुसकीचे रसायन शोधाया कमी पडतायत आधुनिक लॅब. शेजारी पाजारी नुसते, शेजारी पाजारी नुसते दिसतायत भावकीसाठी लवलेश. सुयेर सुतक सुद्धा राहिले आता नावाला अवशेष. जुन्या जाणत्यांनी सांभाळलेला, जुन्या जाणत्यांनी सांभाळलेला जमीन जुमला सहज विकतोय. घरामधल्या नात्या गोत्यांचा ओला सुगंध क्षणात विसरतोय, घरामधल्या नात्या गोत्यांचा ओला सुगंध क्षणात विसरतोय. अळवावरच्या थेंबासारखा, अळवावरच्या थेंबासारखा गाव आता हलकाच दुभंगतोय, अळवावरच्या थेंबासारखा गाव आता हलकाच दुभंगतोय. वारा धारा सुख दुःख झेलणारा धीर खचून वादळतोय, वारा धारा सुख दुःख झेलणारा धीर खचून नुसता वादळतोय. थोडा मागे वळून मी, थोडा मागे वळून मी पुन्हा गावाकडची वाट शोधतोय, थोडा मागे वळून मी पुन्हा माझ्या गावाकडची वाट शोधतोय. लचके तोडणारी ती गिधाडे पाहून, लचके तोडणारी ती गिधाडे पाहून हताशतेने माघारीच फिरतोय, माघारीच फिरतोय.
एका-एक दिवसामागे गाव माझा विस्कळतोय, सुरक्षित असणाऱ्या गडांचा बुरुज कसा ठासळतोय. सुंदर धन्यवाद. सुंदर. आताच आपण राजमोहन शेट्टे सरांची कविता ऐकली. श्री राजमोहन शेट्टे हे शिक्षकी पेशात राजकीय आणि साहित्य ह्या सगळ्या पेशामध्ये सक्रिय असलेले असे हे दिग्गज असे कवी आणि लेखक आहेत. आता ह्यांच्या कवितेनंतर आता आपण कविता ऐकणार आहोत सौ कविता आमोणकर यांची. पण तत्पूर्वी आपल्या कविता आमोणकर ह्या ज्येष्ठ साहित्यिक तर आहेतच, पण त्या पत्रकार पण आहेत. त्यांची कितीतरी पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. शिवाय त्यांना कितीतरी पुरस्कार, जे मानाचे पुरस्कार आहेत ते त्यांना लाभलेले आहेत. मी विनंती करते सौ कविता आमोणकर हिला, तिने आता आपली कविता सादर करावी. धन्यवाद शर्मिला. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्वागत नववर्षाचे. गतकाळाचे ओझे टाकून प्रवेशले हे नवीन वर्ष. गतकाळाचे ओझे टाकून प्रवेशले हे नवीन वर्ष. स्वागत करावया नववर्षाचे, दाटूनी आला मनात हर्ष. नव्या आकांक्षा नवीन स्वप्ने, नवीन कल्पनांची गगन भरारी. नव्या आकांक्षा नवीन स्वप्ने, नवीन कल्पनांची गगन भरारी. काळोखाला दूर दूर सारत रवी किरणे ही प्रकाशली दारी. दीप लावूया आनंदाचा, यशाचा आणि कीर्तीचा. दीप लावूया आनंदाचा, यशाचा आणि कीर्तीचा. उजळवूया या प्रकाशाने आलेख आपुल्या कर्तृत्वाचा. भूतकाळाचे नकोच चिंतन, भूतकाळाचे नकोच चिंतन. भविष्यकाळाचे करूया मंथन. आव्हाने झेलुनी छातीवरी, करूया आता पूर्ण ती सत्वरी. लाभदायी हे नवीन वर्ष, नव्या संकल्पनांचे आहे विलक्षण. लाभदायी हे नवीन वर्ष, नव्या संकल्पनांचे आहे विलक्षण. घेता किती घेशील दोन करानी, अशीच आहे याची शिकवण. घेता किती घेशील दोन करानी, अशीच आहे याची शिकवण. धन्यवाद. मित्र रसिक प्रेक्षक हो, कविता आमोणकर यांनी आपली सुंदर अशी कविता आता इथं सादर केली. नव्या वर्षाचा संकल्प, नवीन वर्षाची आव्हानं आपल्या पेलण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत. त्याच्यातच त्यांच्या कवितेमध्ये नवीन हुरूप आपल्याला मिळतो. येणारा प्रत्येक दिवस आपला असतो, उगवणारा प्रत्येक दिवसाचा सूर्य हा सुद्धा आपला असतो. आणि याच्यातच आपण संकल्प सोडत असतो नवीन भरारी घेण्यासाठी. आता आपली कवयित्री शर्मिला प्रभू ही आपल्यासमोर आपली कविता सादर करेल. शर्मिला प्रभू यांचे अनेक कविता संग्रह, कथासंग्रह शिवाय ललित साहित्य त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. आणि